हेडलाइंस ॾिठियूं। ब्रेकिंग न्यूज़ सां शेयर कंदासीं। पीपी चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी सां अॻूणे असेंबली मेंबर शहरयार महर मुलाक़ात कई आहे। अवां ख़बर शेयर कयूं पिया। ब्रेकिंग न्यूज़ आहे। बिलावल भुट्टो बिलावल हाउस में थियल मुलाक़ात दौरान शिकारपुर जी सियासी सूरत हाल ते ॻाल्हियूं कयूं वयूं आहिनि। बिलावल भुट्टो ज़रदारी सां अॻूणे असेंबली मेंबर याम शब्बीर बि मुलाक़ात कई आहे। मुलाक़ात में सांगड़ जी सियासी सूरत हाल ते ॻाल्हियूं कयूं वयूं आहिनि। अवां ख़बर शेयर कयूं पिया। ब्रेकिंग न्यूज़ आहे। पीपी चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी सां अॻूणे असेंबली मेंबर शहरयार महर मुलाक़ात कई आहे। बिलावल हाउस में थियल मुलाक़ात दौरान शिकारपुर जी सियासी सूरत हाल ते ॻाल्हियूं कयूं वयूं आहिनि। एक भेरो ॿीहर ब्रेकिंग न्यूज़ सां शेयर कयूं पिया। बिलावल भुट्टो ज़रदारी सां अॻूणे असेंबली मेंबर जाम शब्बीर ऐं शहरयार महर मुलाक़ात कई आहे। बिलावल हाउस कराची में थियल मुलाक़ात दौरान शिकारपुर जी सियासी सूरत हाल ते ॻाल्हि ॿोल कई वई। मुलाक़ात में सांगड़ जी सूरत हाल ते पिणु ॻाल्हियूं कयूं वयूं आहिनि।